रुक जा, डट जा। मैं न्यू कहूँ रुक जा अमित। कड़ जागा, कड़ जागा। वो तेरा तेज बात है। को भर्ती भर्ती की तैयारी क्यों ना कर ले? जनाब, ये गलत काम में पड़ रहा। जब बच तो गया ना, जब बाहर जिंदा आ गया, छोड़ूं कोनी, जीता मारूंगा उसने। एक बात बताऊं बेटा, और किसी के राज में गुल्लू खिलाया तने, गुल्लू तो सीधा इनकाउंटर करया करे। आगी बात समझ में? होण कोन दूं इसा काम। तू तो के कोनी होण दे, तेरा तो बाप भी होण दे। एक, दो, तीन, चार, पाँच। रुपये तो 2500 बचे हैं, यो सारा हिसाब किताब करके, जबकि दूध आले के देने 6000 हैं, इतने कम क्यूकर? माँ ए, माँ! ए हाँ, क्यों चिल्लाण लाग रही है? थारे बेटे की कितनी तनख्वाह आई थी इस बार? तन्ने बेरा हो कितनी आई थी? मन्ने क्यूकर बेरा होगा? 45 आई थी, पाँच उसने राख लिए अर 40 मन्ने अलमारी में धर दिए थे, और मैं कित लेके जाऊं थी? पर माँ, ये तो 15,000 है, महीने का हिसाब किताब भी ढंग तै ना आया, दूध आले के रह गए। ए वा काजल गई थी बाजार में, ले आई होगी सामान, बात गैला हिसाब करण बैठ ज्या सै। मन्ने कद हिसाब कर लिया माँ, और ठीक से सामान लेना था तो पहले तो यो दुकान आला का, खाद बीज आला का, ये सारे हिसाब किताब कर लेते, पाछे ले आती बस माँ, रुपया की। सुणन के लाग रही इसकी, मारने के एक थपेड़ मुंह पे, या तेरे तै हिसाब मांगेगी बे, इतनी बड्डी होगी। क्या एक जीजी, मुंह पे क्या कोना होया, तन्ने आई नै बे। फिर मुंह पे क्यां तै मारे सै, मुंह पे मारण वाली कौन सी बात सै? फिर तू कॉपी पेन लेके नहीं, माँ तै सिखाओगी के करना है, के ना करना है। तो मैं तो हिसाब ए लिखूं थी, या किसके कितने देने हैं। ए, छोरा थानेदार लाग रहा है, तू थानेदार नी कोना लाग रही। हिसाब लेना तो मेरा छोरा लेगा, तू कौन होवै सै? बहू हूँ माँ मैं उसकी। और अगला या काफी कुछ संभलवा के गया है मन्ने। अकसां ना हो इतना हिसाब किताब कर ही पाइए, इब क्यां का हिसाब करूं? तो भाभी, हिसाब कर, कानून मत ना छाटे, अपने आप देख लेगी मेरी माँ के है अर के कोन्या। ठीक है सै मेरी छोरी, कानून छाटेगा तो मेरा छोरा छाटेगा, तू छाटण वाली पैदा ना हो रही है। मैं के लगा रखा है, मेरा छोरा करेगा, तू कौन है? अरे घर की बड्डी है तू, सही बात कर, बहू हूँ घर की, जो हिसाब कर लिया तो क्या हो गया? फिर हिसाब किताब तो मैं भी कर सकूँ ना, तू लेगी के बात गैला हिसाब म्हारे तै? हाँ माँ, या चौधरण पका दी उसने इस घर की। एक काम कर, आज उसके आते उसकी खबर ले लिए पहला, इसका के कहना है? आग में घी ना गेरे, पहली बात तो है या। अर माँ, एक बात बता, घर में शॉपिंग होए, फालतू की चीज खरीदनी, लत्ता खरीदना, ये तो पाछे होण देंगे, पहले तो घर का सामान भरया जाता होगा। अच्छा। छोटी मोटी चीज, या छोरी आ रही है, हैं? छोटी मोटी चीज लेने तै तेरे तै पूछेंगे के? माँ। अगर रुपये दे दे, ले मेरी छोरी ये सामान ले आओगी। आ रही है। रुपये दे दे, मेरी छोरी या सामान ले आओगी। क्या थी? म्हारा कोन्या के आड़ै? आ रही का के मतलब माँ? या तो मेरा आण तै पहले भी आड़े रहा करती, या इब भी आड़े तो रहा। ये तो बात सै, मैं आड़े रहा करती पहला भी, पर ये आकर तन्ने लिए हैं काम, अक मेरी चीज फालतू की। एक बात कहूँ ना जीजी, कहना ना चाहती, तेरे भाई की नौकरी ना 5 साल हो गए, आज तक 5 रुपये कोन जुड़े, कि अने लछराम तो कोना जुड़े। कहना के चाहवै है? वो तो तुम सोच लो। कहना चाहवै है, मेरी छोरी खर्चै है और मैं खर्चूं हूँ, है? तेरा अधिकार है के उसकी तनख्वाह पे? हम के माँ बाप सैं के? मेरा कोना कोई अधिकार ही। पीली रहे ऊपर तै लेके तले तै या। तो गाल दे। है। आंख बळै है तेरी तो मेरी छोरी नै देख कै। देखे ना इसी, तू कर ले हार सिंगार, तन्ने कोई नाटै है? नू घर कोना फूक्या जा पड़ोसी देख के। पड़ोसी है या, हैं? पड़ोसी है के? घणी जबान ना लड़ाइए तू। और मेरी छोरी है, और इस घर में जब जी करेगा ना, जब ती रहेगी, और जब मेरा जी करेगा, मैं जब ती इसने रखूंगी। मैं उल्टी कोना बोलना चाहती। कोई उल्टी कसर भी श्यामी ना करवावे तू, मैं पहले बताऊं। कसर रह रही है श्यामी। ठीक सै माँ, रहण दे, मैं तो अपने घर आए चली जाऊंगी, ये ना राख लिए। क्यों चली जाएगी तू, क्यों चली जाएगी? ओए, इसने इसे बोल बोल दिए महीने के भीतर, बताइयो मेरा घरे कोन्या जमे, मैं के मैं लागती कोन्या। क्यों करा करे तू इसे काम है, हैं? ओ हो हो, एक भी आंसू दिख्या तेरे? डोंडरे खिंडाण लाग रही। आंसू उसका आ गया जिसके भीतर लम लागे। तेरा तो दिमाग चल रहा है तेज। तेरे ती लिख के देगी, इसके भीतर लम लाग रही है या बात। मैंने को एक ये बात तेरे ती बताओगी या? ठीक सै, तो चढ़ाई जाओ उधार, तारणा तो अगले नै है ना, क्या मानो वा बेटी तम। देख कितनी जबान तर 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 चालण लाग रही है। खेल गई, खेल गई, सर पे तो खेल गई। एक महीने में एक कोना सांभी गई छोरे पे, रांडी आपणी क्या वो तो है। तू मन्ना चिंता करे, उससे तो बात करूंगी आज, उससे नहीं लूंगी आडे। गया, यो घर गया माँ, तेरे हाथां में तो गया, तेरी मुट्ठी खुली। हाँ, तेरे काबू में। नुआ चला गया घर हाथ में तै, हैं? इस घर में शुरू दिन तै आई ना, तो हिसाब किताब मेरे हाथ में रहा है। ले, या कौन दादी घर में पागी? आते कापी ठा ली हाथ में, तू खोसण जोगी भी कोने होई। बता। आज छोरे ना जाण दे। मैं आज आगे तो न्यू ए देखूं, या कापी इससे के हाथ में रहेगी कि मेरे हाथ में आओगी? मेरे हाथ में नहीं तो तेरे हाथ में दिवाऊंगी। या ही बात रही। हाँ। चल तू भीतर। देख, ना कहोगी ना सही। आड़े खड़ा रहिए, इन डांगरां में डांगर होए रह। क्यों धंधा फूकण लाग रहा? मैं तन्नै न्यू कहूँ हूँ, हम भी तो बैठ के खा सकां। हाँ। के बात होगी? क्यां तै ताती हो रही सै? किसे नै किमे कह दी के? कहण नै वा थानेदारनी पाक री घर में, वा थोड़ी सै के? बात कर ला, उन्हें रुपया का हिसाब दो। क्या थी, हैं? हम नौकर हां के इस घर के, जो उन्हें हिसाब देंगे? अरे तो फिर हिसाब मांग लिया तो के गलत कर दिया? वा भी तो न्यू चाहवै है, हिसाब देख के खर्चा करां। वा भी इस घर की सदस्य सै, कोई गलत आदमी कोन्या वा। घर के बड्डे हम हां अक वा है, जो वा हिसाब लेगी? जब ती मैं इस घर में बैठी हूँ ना, वा हिसाब लेण आली है कौन? न्यू बता दे मन्नै। और छोरी का हिसाब क्यों दूंगी इसनै मैं? अरे लत्ते पत्ते के मैं ले आई, तो क्या गलत कर दिया? उसकी छोरे की तनख्वाह पे उसका हक सै के, म्हारा कोन्या? तू उससे बड्डी है तो तेरे बड्डा मैं भी तो होऊंगा इस घर में। फिर तू ले ले हिसाब, तेरी बर्दाश्त कर लूंगी, पर उसकी बर्दाश्त ना करूं मैं। और छोरी तै उल्टा सुल्टा क्यों बोलै है वा? क्यां ती सिर पे चढ़ रही है? घर में ना सुहान होती उसकै। उल्टा सुल्टा ना बोलती, एक आधा काम बता दिया होगा। और मैं तो गलती छोरी की मानू हूँ, कै दिन होगे, अरे क्यों पड़ी है, समझाई छोरी नै। के? अपना घर नै जा क्यों ना संभाले? नहीं, तू के कहना चाहवै, क्यां ती बेच दूं, हैं? मन्नै देख ली, वो क्या करे ना, पूत के पालने में दिख जा, मन्नै इसके साफ साफ दिख रहे हैं, या मेरी सेवा कर देगी, हैं? बुढ़ापे में टूक दे देगी, कत्ती 1% भी ना देवै। देख। मैं अपनी छोरी नै कितना भेजूं, ठीक है, और उसके भरोसे मैं अपनी जिंदगी थोड़ा ना काटूंगी। अरे फिर क्या खातर ब्याही थी? मेरी छोरी मेरे गोडे टूटेंगे तो वाए सहारा बनेगी, या ना करे मेरे को। क्या खातर ब्याही थी फिर या? इस बहू तै सारा काम करवावण लाग रही तू। तेरी छोरी भी किसे की बहू सै, वह भी काम नै रोंते होंगे, उनका काम कौन करता होगा? के करे है? एक हिसाब करे है वो तनख्वाह का, और करती ना घंटा भी वा घर में। तब वह हिसाब ना करे ना, तम तो पानी की तरियां सारा पैसा बहा दो। अरे जब ब्याह ना होया था, इस छोरे की तनख्वाह के ऊपर तेरा एक था, इब संभालण आली आगी, अपना घर चलावण आली आगी, इब तेरा आग लाग रही सै। बालकां नै देख कर राजी रहा कर, तेरे की तरियां जळ्या नहीं करते, बेवकूफ। ये बेटा बकवास मत ना करे, ठीक है? इस घर में मैं राणी थी, राणी हूँ और राणी रहूंगी, ठीक है? वो उसनै ना बणन दूं। कदे वा न्यू सोचती हो अक ना मैं तो महाराणी बण के रही, सारी नौकरानी, कदे भी ना होण दूं इस घर में यो काम। अरे हरामण, जुकर तू इस खानदान की बहू सै, न्यू वा भी इस खानदान की बहू सै, तन्नै आज ती कोई गलत काम ना करया, तो वा कोई गलत कार क्यों करेगी? करण लाग रही रे, करण लाग रही है। क्यों छोरी बाबत रोवै है और क्यों मेरे बाबत रोवै है? के रुपया पे हक म्हारा कोन्या के? नाश ठा दे घर का कती, मत ना 24 घंटे रोला रखा करे। अपने ना भीतर में राख लिया कर, ठीक है? यो गोबर ठा ले, खा ले। कोन्या ठाऊं, कोन्या ठाऊं, कोन्या ठाऊं। वा हिसाब करे ना, तो वा ही गोबर का भी हिसाब कर लेगी बैठ कर ने। और तन्नै उसकी मेर ना, तू ठवा लिए गैल। कत्ती भी ना करूं। है, क्या बात है। खा खा क्यूकर हो रही है? हाँ, धमचक्का सी मटकती चाल पड़ी। ये गोबर तेरी माँ लोग खाओगा क्या? ओहो, कजली, आज ठाली क्यूकर बैठी है? किमे खाण का कोनी ले रही? तेरा मुंह तो चलता नहीं रहा करे। फोन दे तेरा। क्यों, क्या? फोन दे। तेरा कड़ गया? तेरा कड़ गया था, बोलती क्यां कोनी, के बात हो रही है? मेरे फोन में रिचार्ज कोनी यार, नीचे पड़ा है। तो तेरी भाभी कह देंदी, करवा दे रिचार्ज। ये मन्नै बता दे, तेरा भाई बता खामखा ही नौकरी करे, तेरे खातर तो कर रहा है। बस, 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 बस। इतनी बड़ी बड़ी ना फेंकै, मन्नै मेरे सासरे फोन करना है, इन्नै खोल के दे। क्या था ये? जाऊंगी अपने घरां। तो सासरे की याद क्यूकर आई तन्नै आज? आज तो पहली कोनी याद आई तन्नै सासरे की। मेरा तो मेरे घरे जाके सरेगा, यो तो मेरा घर है कोन्या ना इब। ए, के बातां नै घुमाण लाग रही है? मेरा घर, यो घर, वो घर, के बात हुई? किमे बात हुई के? ओए क्यों ना, बात ते बात हो रही है इस घर में। एक महीना होया है तेरी बहू नै आए नै, और नू हो रही है कती, मन्नै खाऊ पाड़ू रहे है। मैं इतनी प्यार तै बोलूं उस लुगाई तै, इतनी प्यार तै, कोई भी सामान दे दूं ना, वो भी हाथ में तै पकड़ के नू फेंक के मारेगी, जणु मैं उसनै दुश्मन दिखाई दूं। पहला ती था भाई यो मेरा घर, मेरा खूब घर था यो, जब तेरा ब्याह नहीं होया था, खूब। पर जब तै वा आई है ना, मन्नै वा एक एक लत्ते का भी नू गिणवा दे। हाँ, तू किसे और के घर में बैठी है और मैं उसका खा रही हूँ दिया ओड़ा। इसा किमे कोनी बेबे, पक्का तेरे किमे न किमे गलतफहमी होई सै। और उसका ना सुभाव थोड़ा बोलण का इसा है, मैं मानू हूँ, तन्नै थोड़ा लाग्या होगा अलग सा, छोला सा व्यवहार लाग्या होगा तन्नै, है ना? मेरे तै हुंकारे मत ना भरवावे, मैं कोन्या भरूं। होगी चोली अपने घर नै। मेरा भी स्वभाव तन्नै अच्छी तरियां बेरा, मैं किसी की सूं, मेरी तो कोन्या राखी उसनै। और उसकी बड्डी नणद सूं, छोटी होती तो फिर भी चाल जाता, ले भाभी माँ बरोबर कह दिया होगा, पर इतनी तो इज्जत उसनै भी राखणी चाहिए थी। और इससे अच्छा तो मैं अपने घर ही चली जाऊंगी, मन्नै कोई जरूरत कोनी अपनी बेइज्जती करवाण की अड़ै। अरे डट जा, रोण की किमे जरूरत कोनी, पहले तो चुप हो। और सच्ची कहवै थी तेरी भाभी तन्नै? हाँ भाई, साची में। मैं मेरी तो फिर भी सह लेती, तन्नै बेरा है, माँ ते भी इतनी उल्टी बोली है वा। इतनी उसने ना बोलण का लखण, ना उसके घर आळां ने उसको कोई काम का लखण दे राख्या। माँ ने सिर्फ उसते इतनी कही थी, "बेटी, आड़ै कै बुहारी काढ ले पहला, बाहर आणियां जाणियां देखैं, भीतर की बाद में कट जागी।" नू बोली, "क्यों? ऐ तै मैं तो जो मेरा जी करे वो काम करूँ, मैं तो करूँ ही कोन्या थारे कह्योड़ा काम।" ठीक सै, तू चिंता ना करे, अर किते जाण की जरूरत कोनी, ठीक सै, यो भी तेरा ही घर है। ना भाई, मेरा कोन्या, मेरा कोन्या। ए रोवै ना बेबे, तेरा ही घर सै यो भी, चिंता ना करे। रही बात तेरी भाभी की, उन्नै मैं कह दूंगा, ठीक सै, कह के दाऊं धमका भी दूंगा, और आगे तै इसी कोई हरकत नहीं करेगी, बस। कह दिए भाई, मेरे तै कुछ नहीं कह देगी, तन्नै बेरा ना, मेरे तै तेरे ब्याह तै पहला किसे ने नू भी नहीं कही, "काजल, आड़ै तै गिलास ठा," अर वा आते मन्नै ऑर्डर देण लागी। कोई ना, चुप हो जा बस, तू रोवै ना इब तू, छोटी छोटी बात पै रोण लग जा, बता। तेरा भाई रै यार, आप देख लूंगा उसनै तो मैं। ठीक सै, उन्नै समझा दिए, मेरे आगे बोलेगी ना तो भस्म कर दी जाओगी। इब देखिए, काम भी करेगी तू तो आगा आगा सारा, अर हिसाब भी ना लेवै। तेरी के हिम्मत कॉपी पेन ठा के कहण की मेरे आगे। तू मन्नै एक बात बता। आ गया के? मैं तो आ गया। हाँ। यो घर नै के खटेबा कर राख्या तन्नै? के हो गया? ये भी मैं बताऊं, ये भी तन्नै कोनी बेरा? मन्नै क्यूकर बेरा होगा, मैं तो सब किमे नीचे ठीक ठाक ही छोड़ कर एक बात बताऊं, इस घर नै है ना, घर बणा ले, ठीक है? ये एड़े तेड़े यार, ये ऊंचा बोलना और जो आडा बोलना है ना, इन्नै छोड़ दे। इब नू बता, मैं घर नै संभालूं के बाहर ड्यूटी करूं? तो मैं किस तै बोल गई ऊंचा? मैं तो किसे तै ना बोली। हाँ, किसे तै ना बोली। वो काजल बताण लग रही, माँ तै उल्टा बोली, तू उस तै उल्टा बोली, क्यों? तेरा आगे का खास है? सबेरे एक छोटी सी बात थी, वा उड़ै ही शांत होगी थी। हाँ, छोटी बात सै यार। रोण लाग रही सै अगली भूंडी ढाळ। मेरे तै नू बोली, "भाई तेरा फोन दे, मैं तो मेरी ससुराड़ जांगी। यो घर तो मेरा सै ए कोनी।" भाभी मन्नै नू बोली, भाभी मन्नै नू बोली। क्यों, क्यों करया करे इसे काम, तू मन्नै नू बता दे ना। जीण देगी कि नहीं जीण देगी? मैं कुछ ना कह री तमनै जीण नै, अर ना इसा कुछ मन्नै तेरे घर क्यां तै कह्या। इब ताम ही ऊंचा बोल रहे हो मन्नै। पहले बात तो सुण लो, उनकी सुण ली, मेरी ना सुणो। के बात सुणूं तेरी? अरे तन्नै तो मेरे तै मौका ही नहीं देणा चाहिए। घर की बात मेरे तै पूछे भी, एक छोटी सी जिम्मेदारी सौंप राखी है तेरे तै, वा भी पूरी ना होंदी। अच्छा, तो तू मन्नै एक बात बता दे, तेरी या जिम्मेदारी निभाण खातर मन्नै किस किस के पैर पकड़ने पड़ेंगे? अक भाई, हाथ जुड़ा लो, थारे पैर पकड़ूं हूँ, पर तम या बात उस तक मत ना पहुंचण दियो। घर में सारे बड्डे हैं, के उनमें इतनी भी समझ ना है? अक के अगला ड्यूटी पै तै दुखी आया है, के उसकी बात बताणी चाहिए, के नहीं बताणी चाहिए? हद होगी स्याणा, मेरी एकली की गलती है? तो तंग पांदे माणस करें के, बताणी पड़ेगी। अब तेरी सुणी जा। स्याणा, 2 महीने कोनी हुए अपणे ब्याह नै, अर ये मेरे तै तंग भी पागे खूब। अरे घर की इकलौती बहू हूँ, लाड प्यार में राखे लोग। लाड प्यार में राखे, मान ली तेरी बात है। इब तू ऊंचा बोल लगी, आडे जवाब देगी, इनके नासां में डंडा राखेगी तो कुकर सुण लेंगे तेरी? बिना वजह नै मैं किसे नै ऊंचा बोली, बिना वजह नै मैं किसे के लिए लड़ी। तो वा वजह के सै, वा वजह है तो बूझूं मैं, के वजह होगी इसी? वजह तेरी माँ नै भी बेरा है, तेरी बेबे नै भी बेरा है, हो सके है तेरे बाबू नै भी बेरा हो। वो आदमी एक बार भी मन्नै नू ना बोला इतने दिन में, अक बेटी तू यो काम गलत करे है। जब मैं गलत करती ना तो तेरे तै पहले टोक देता। बकवास करण की जरूरत नहीं। अच्छा, इसका मतलब तो तू सीधा सीधा नू कहणा चाहवै है, मेरी माँ में कमी सै, मेरी भाण में कमी सै, और किसे में कमी कोनी। कमी तेरे में। कमी की बात या है, मेरी दादी नू कह्या करती, अक बेटी हर चीज है ना, चाहे आदमी हो और चाहे रिश्ता हो, ठौड़ ठिकाणे सुथरा लाग्या करे। तम इस छोरी नै बेइज्जत क्यों ना करा, हैं? इसके सासू ससुरे कोन्या, उननै सेवा कोन्या करवाणी, वो तो किसे नै ना दिखती। असली वजह ही बेरा पटी है मन्नै। तेरै सुहाण तो कोनी छोरी की, यो ही तो रोला है ना, जिद्दे तू उस तै कहवै है, वा मेरे तै बता दे, फिर तू नू कह उनकी सुणै, मेरी ना सुणै। क्यों भाई? बात इसी है, मानो तो थारी मर्जी और ना मानो तो थारी मर्जी। उस छोरी तै मन्नै कोई दिक्कत कोन्या, पर मैं नू चाहूँ हूँ, अक नणद भाज का रिश्ता ना जिंदगी भर प्यार तै और आराम तै बीते। और जिसे तेरी भाण के विचार है ना, कट्ठी रवांगे ना तो रोज लठ बाजेगा और जहर फैलेगा मन में। इस तै अच्छी है वो अपणा घर बसावे, मैं अपणा घर बसाऊं, बार त्योहार आवे, दाऊ मुंह का मीठा बोल रहे, दाऊ मेल मिलाप रहे। अपनी जुबान नै लगाम दे ले। मेरी भाण का व्यवहार भतेरा अच्छा सै, ठीक है? और जो तू ये अलम लगाण लाग रही है ना, मेरी गलती ना, इसका मतलब तेरा कहण का सीधा सीधा मतलब तो यो है कि मेरी भाण का कारण अपणा घर पाटण लाग रहा है। चुप हो जा, नहीं मुंह पै इसा रैपटा मारूंगा, समझ में नहीं तो आएगी। लाग रही हूँ, थारे भी विचार देख लिए, हाथ जोड़ूं, मेरे तै गलती होगी। क्या तो माफी मांग ली नीचे जाके सारे तै। हाथ तू ना जोड़े, मेरी आखिरी बात सुण ले, ठीक सै? ये चीज तेरे तै किम्मे कहो, किम्मे ना कहो, तन्नै ना तो उल्टा जवाब देणा, ना इन तै तेज आवाज में बोलणा, ठीक सै? हाँ, और जो ये गलती करेंगे, फिर इन्हें माफ दे। आगी बात समझ में? देख लूंगी। आगी के बात समझ में? हाँ, ना में जवाब चाहिए मन्नै। आगी तो समझ में। हाँ, ठीक सै। इब हनुमान तो कोन, छाती पाड़ के दिखा दूंगी। चाबी दे। क्या की चाबी? अलमारी की चाबी दे। माँ चिल्लावे क्यों है? अलमारी सब मेरी अलमारी है, तू क्या करेगी? चाबी। ये देख माँ। अरे तो ये के जबरदस्ती है? चुप। चोट लागे काजल मेरे। जुबान मत काढ। जल्दी आ। के करण लाग रही हो? के टोह, मन्ने बता दो, मैं दे दूंगी। के हो गया थारा? पसंद कर, सेट दे उसमें तै। माँ, बोलती क्यों ना तू? देख, देख, सेट दे। ये रही माँ, ये रही। ये मेरे जो इसने पसंद आओगा ना, वो ये रखेगी। ठीक है? मेरा सुहाग। तू के हक जमा री है? के हक जमा री है? मेरे ब्याह के लत्ते हैं, टूम है, मेरे सुहाग की निशानी। हमने चढ़ाई ना वे। फिर? टूम ठेकरी सारी एक एक हमने चढ़ा रखी, तेरे घर के इतना ब्योंत ना है। जो तू स्याणी ना बणे, सारी चीज बराबर की चढ़ाई है, जरा जरूरत थी मेरे घरक्यां ने। घणी बोलण की जरूरत ना है, ठीक है? अरे खींच का मार। चूड़ी तो छोड़ दे मेरी, तेरी भाई के नाम की चोरी के? हम बे सोने की है, भाई के नाम की कित आई? अरे माँ, देख मेरे पै हाथ लगी, तू कुछ ना कहंदी। मैं ले, कह दिया, बहुत कुछ कह दिया, थोड़े में समझ गई होगी कि हम के चाहवां हां। समझ में आई? फालतू जबान चाड़ काढ दी ना मेरे और मेरे छोरी के सामने, बेटी मैं गुट्ठा देकर मार दूंगी तन्ने, सुन गई ना? बेटी कपड़े छांट, मैं सेट दे। के करे जीजी, ये साड़ी मेरी माँ ने देवड़ी है, मेरी माँ की है या। माँ की है, हैं? हमारा कुछ भी कोन्या, सबके तो अपने घर तै फूक के जा रही है, ल्या रही है, हैं? मेरी माँ की साड़ी है, बनारसी। बनारसी? पर हम तन्ने बनारसी साड़ी, हैं? मेरी छोरी ने पसंद आ रही है और जान तो मेरी तन्ने मार ले ले, मेरी माँ ने क्यों लेवे? बताऊं तन्ने? ठोक के ने इसके गेर के ने, सारी दिन काढ़ी ने। चल माँ, ये एक, दो, तीन, चार, पाँच, छह, छह साड़ी और ये गहने। चल, ले, पड़ी, चल। तो ये लेकर कोन्या अपने साथ ले जाया? ना माने या, ना माने, ना माने, ना माने या, हैं? मान जाएगी के? हैं? तू नहीं मानेगी? माँ, ये टूम उठा ले, छोड़ इन्हें। ना माने। माँ, बेशक दे दे, मेरी वाली साड़ी मत दे दे। हैं? ना माने ना तू। मेरा हाथ मत ला दिए, बताऊं मैं, खो दूंगी धरती पर ये सारे बाकी ने। ये सारे ले जा। क्या है? क्या है? नो, नो, ना माने या, ना माने या, चल। आ, पकड़ी ना, धर लिए। बात तो सुन मेरी। कोना चाहिए लेके भी आ सासरे। अरे नहीं आड़े, ये चाहे इस रखी में दे लिए तू। यो ही दिन देखना था इस ढूंढ में। भला कुछ नहीं कह देगी मेरी माँ ने और मेरी बाण ने। इब इनने कहणिया कोई कोना इस ढूंढ में। अरे बेटा। आओ। तू एक काम करना है, जा, तू अपना नहा धो के तैयार हो ले बेटा, अपनी ड्यूटी पे ध्यान दे, यो काम तो मैं कर लूंगा। अरे, एक आधे दिन की छुट्टी मिले है बाबू संडे ने, उसमें वे का था कोई सा केस आ जाए, वो अर्जेंट में बुला ले हैं। आज ठाली सूं मैं, ठीक सै। अरे, वो चलाऊंगा ना, थोड़ी वर्जिश वर्जिश हो जाएगी, बॉडी कंट्रोल में रह जाएगी। भाई साहब, बे दिन ड्यूटी पे तू काम कहीं ना लाग्या रहे, वा वर्जिश थोड़ी सै के, इसने तो हम निमटा लेंगे। ओहो बाबू, मेरी इतनी चिंता ना करया करो तम, पुलिस आला सै थारा बेटा। अच्छा, तम मन्ने नू बताओ, घर में सब ठीक चल रहा है के? घर में? हाँ, घर में तो सब ठीक चल रहा है भाई। ना, मैं तो वो बूझूं था जी डाली, आजकल काजल का भी सुभाव थोड़ा ऐसा ऐसा है लागे मन्ने। ननद भाभियां की घणी ही मन लागे बनती कोन्या बाबू। भाई, या छोरी अपने हाथां परेशान सै, इसका सुभाव देख्या है तन्ने? अर भाई बणे क्यूकर, अर कई एक दिन बणे, ये अगली आड़े कई एक दिन ती रहेगी भाई। अरे इसकी माँ तो बावली है, चलो तेरी माँ तो कोना समझाओ। अरे बेटा तू समझा दे यार, तू भी तो बड्डा है, अपने घरां जाके संभाल अपने बीड़े ने। के समझाऊं बाबू उसते मैं? अरे मैं भाई हो गया, मैं उसते कहंदा सुथरा लागूंगा? चल मान ली तारे कई दिन हो लिए उसने आड़े, जो समझानी है तो फिर के तो तम समझाओ उसने, के माँ समझाओ। मैं कहूंगा तो तड़कन दे नू कह देगी, भाई तो देख के दुखराण लग गया। अरे नया नया मेरा ब्याह होया है, 2 महीने सारे होए हैं, नू कह देगी बहू का आंदी है, रंग बदल गया भाई तो। ठीक सै भाई, कोई बात ना, सब ने अपने अपने बहाने दिखे सै। अब भाई मैं एकला फंस जाके चौकर देखे, मन्ने भूंडा क्यों बनवाओ हो? या छोरी 1 मिनट में नू कह दे है, बाबू तेरे ऊपर बोझ सूं, अपने बाप के भी घरां कोने आ सकती। भाई, भाई समझाया रे, के माँ समझाया करे। पर कोई बात ना भाई, तमने के पड़ी है, तेरा ब्याह हो गया, आगी बनो, ड्यूटी मिल रही है अपने सरकारी, तन्ने के जरूरत है भाई, क्या है कि आग लग गई, मेरे घर में लगेगी, हट। ना, तम इसी बात ना करया करो बाबू, बीबी बापे की गोली कोन खांदे के, अब थारा भी जिद है, थोड़ी छोटी बात पे बीपी हाई हो जाए। चिंता ना करो, इस चीज का भी समाधान करांगे लेके मैंने मैं तो। भाई चिंता मैं ना करूंगा तो और कौन करेगा? भाई छोरी का आड़े दीदा लाग रहा सै, अरे यो दीदा इसका आड़े नहीं, इसका उड़े लागना चाहिए। उड़े या किसी ने कि मैं ना जाने मानने की, तो एक दिन ऐसा होगा भाई, वह रिश्ता तोड़न खातर तैयार हो जाएंगे। घणी लंबी दूरी रिश्ते टूटन का कारण बन जाया करे सै। हाँ, चलिए, बात तो जायज सै बाबू थारी। नु ना हम भी रोज नए नए केस देखां, इसे इसे। चलो ठीक सै, ताम भूंडे ना होइयो, मैं अपना आप कह दूंगा, प्यार तै जो भी है इन्हें समझा दूंगा, और तो के करां भाई, कहनी पड़ेगी। हाँ, ठीक सै भाई, मैं भी बाट देखूंगा कौन सी तारीख नै, कौन से वार नै, तू कै बजे के बात करे सै। मैं आप कर लूंगा बाबू, ताम भी है ना, के वार, तारीख, जमाने, एक एक A to Z record चाहिए था हमने, पुलिस भी ना राखदे इतना रिकॉर्ड तो। हाँ, ठीक सै भाई, कोई बात ना, कर लिए जो तन्ने करना हो। इब इन्हें ध्यान दे, जला कदे हाथां की फलियां न कटवा ले। हाँ, चल, है तो मैं कर लूंगा, काट ले। काजल। हाँ भाई। के करे बे? कुछ ना, देख के सुथरे सुथरे हैं, ये देखूं थी। अच्छा, नू बता, के चल रहा है घर में? के चल रहा है? तन्ने कोई बेरा कोनी के चल रहा है इस घर में? भाई, मेरी कोई गलती कोनी ना, मन्ने किसे तै कुछ कही भाई, माँ ने कही थी मेरे तै तो। मन्ने कुछ ना करया ना, मन्ने बेरा किसे चीज का, के चल रहा है? ए माँ, माँ ने के, ले कही तो हमने सारयां ने थी, पर देख बेबे, ये तो कई दिन हो गए। किस चीज ने कई दिन हो गए भाई? मन्ने तो कुछ करया ही कोनी, मन्ने कोनी किसे तै के मैं कही। के हो रहा छोरी तेरे? एक तो फोन ने घाट चलाया करे, पागल हो ली तू। कोई ना कोई ना, मन्ने किमे ना के। मैं नू कहूँ ले, तू आई जद हमने सारयां ने नू कही थी भाई, अक डट जिए काजल, ले आड़े किमे बात कोनी। पर इब नू है ना, अच्छा। देख, बाबू धोरै फोन आए किल्ले बटेऊ के, वो कहे है उसते, फिर बाबू धोरै देख किमे जवाब तो पांदा कोनी, बेचारा ने किमे देण ने। तो भाई, मैं बोझ होगी के थारे ऊपर? नहीं, नहीं, ये बात ना करया कर। बोझ, तू बता म्हारा बोझ क्यों थी? किमे बोझ बाझ कोनी। अरे फिर ये गांव वाले भी तो कहण लगे ना, अरे छोरी ना आई कितने दिन हो गए, के बात, किमे रोला राला मच रहा है, किमे बात हो रही है? तो मेरी बात सुन पहले, तू तो नू बता इब के जवाब देवां? गांव वाले की तो आदत सै कहण की। आदत सै बेबे, मैं मान गया, आदत सै उनकी, पर ये बात आगे चाल के ना बड्डी हो जाया करे। तो मैं तन्ने नू कहूँ तेरे ते, तो अपनी तैयारी तूरी कर ले बेबे, हैं? भाई, तू, मन्ने बेरा, अच्छी तरिया बेरा, मन्ने उसने भाभी ने कही होगी ना ये बात, है ना? उसने ना सुहाती मैं एक आंख। उसने कोनी कही, और उसकी क्यों मानूंगा मैं? बताइए एक बारी। और किसने कही है? तेरे मन में तो बात ये आवे ही कोनी कदे। अरे मैं बाबू धोरै बैठा था, ठीक है, अर काटूं था जी, बाबू कह था, बोला भाई, ये समाधान करो भाई छोरी का, मेरे तो गांव वाले टोकैं, बटेऊ के मेरे तो बार बार फोन आ, देख इसमें अपने ही बाबू की बेइज्जती है, मानै ना बेबे? भाई देख, नू कर ल्यां तो आपां फिर, मैं जाण की क्या जरूरत है, थोड़े दिन बाहर ना लिकड़ूंगी घर तै, सब नू सोचेंगे चली गई होगी, है, मैं भीतर ही रह लूंगी। ये तेरा दिमाग पागल हो लिया, बाहर ना लिकड़ूंगी। और फिर एक बात बता, यो कौन सा दूसरा घर सै, तेरा ही घर सै, तेरा जी करे जद आ जाइए, पर नू है एक बार तो जाना पड़ेगा। 5-7 दिन में, 10 दिन में, 20 दिन में, जद भी तेरा जी करे, मैं लेण जाऊंगा तन्ने खुद, पुलिस की वर्दी में लेण जाऊंगा। तेरा बटेऊ तो बता तेरे ते के कह जा, मैं आप देखूंगा उसने। भाई ना भेजो रे। ना, ना नू की मैं ना सुणन कोनी आया बेबे, मैं आया हूँ तेरे ते बताण, ठीक सै? अपने भाई की बात ना मानेगी ना, स्याणी बेबे है मेरी तो, ठीक सै? अपनी तैयारी कर लिए, ठीक सै? और जो चीज की भी तन्ने जरूरत हो, किमे भी तन्ने लेणा हो, टूम ठेकरी, या फिर और कोई भी लत्ता कपड़ा लेणा हो ना, बता दिए मेरे ते, मैं रुपये दे दूंगा तेरी भाभी ते, उस पर लेके ना अपन कर आइए शॉपिंग, ठीक सै ना? कर लिया अपनी तैयारी। उस हर्या के काम हैं सारे, ना इसके दिमाग में तो कदे भी कोनी आवे ये बात है। हाँ, सोए जा माँ, सोए जा। मैं घर तै जब ती पूरी तरिया नहीं जा लूँ ना, जब ती उठिए मत। ये के आ रहा है? दो घड़ी पड़न तो दिया कर, हैं? तो दिन का बेरा ना, तन्ने रात का बेरा ना, जब जी करे जब सो जा है। बात के है? क्यों रागड़ बना रही सै? मेरा बैग पैक कर दिया है इनने, सारयां ने मिलके अर मन्ने तावेंगे ये घर ते। किने कर दिया तेरा बैग पैक, हैं? मेरी इजाजत के बगैर कौन से में हिम्मत है जो तेरा बैग पैक कर देगा? सारयां में हिम्मत हो रही है, ना पूछता तन्ने कोई, आपे चौड़ी होई हांडे तू। बात तो बता, किसने के कही है तेरे ती? गुल्लू भाई आया था, बोला, "बेबे, बतेरे दिन हो गए इतने," और बाबू की भी बेरा ना कितनी एक बड़ी बड़ी बात मार गया। बाबू की भी गांव में टोकैं हैं, इज्जत कम हो है, नू है, बता, मेरे घर में रहण ते इज्जत कम होण लग गई। सही, कत्ती सही माँ। समझ गई। नू बोला, "सांझ ने चली जाइए, आते छोड़ आऊंगा तन्ने।" तन्ने कित जाण की जरूरत ना है, पर यो सारी बात मैं समझ गई, किसने किस ती के के कही है, किसने किसके कान भरे हैं। मन्ने भी बेरा है और तन्ने भी बेरा है, पर कोई उस तै किमे कह तो ना सकता। वा तो गूठा दाब के बैठ गई कती इस घर में। देख लिया, कर लिया रांड ने काबू में गुल्लू, कर लिया। अरे ये पुलिस वाले किसे काबू में तो ना आया करें, पर इसका क्यूकर आ गया, मेरे नू समझ में ना आती। पुलिस वाला तो बाद में, पहले तो उसका घर वाला ही है ना वो, उसके तो काबू में आओगा। तेरी तो खुली मुट्ठी, पहला भी कही थी मन्ने री भी कहूँ। कोई बात ना, जब मैं भी देखूंगी ना, तन्ने इस घर तै कौन काढेगा, कौन तेरा बैग पैक करावेगा। जब ती मैं जीऊँ ना, मेरी मर्जी चालेगी इस घर में, उसकी ना चालण दूं। उसके सपने तो सपने धरे के धरे रह जाएंगे, पूरे ना होण दूं उसके। मैं भी असल की नी, जब वा तेरा पीहर तै बैग ठवावै ना, तो दर्शन उसने भी पीहर के नी करण दूं। माँ, के फायदा है उसका बैग ठवाण तै अर ना ठवाण तै? उसने मेरा तो बैग ठवा ए दिया, मन्ने तो भेजणे लाग रही है वा इस घर तै। तू चिंता ना करे अर ना टसुए बहावे, तन्ने कित्ते ना जाणा, ठीक है? तू आड़े रह। ठीक है। माए। हाँ, बोल। वो कल सांझ नै थारे बेटे ते भी कही थी मन्ने, घर आ जाणा था दो चार दिन। वो न्यू बोले माँ ते पूछ लियो। के आ रहा है घरां, हैं? आ तो किमे ना रहा, मेरे लिए भाभी के आसंग कोना, ठंड लाग रही है, काम ना बनता। और डॉक्टर ने ताते सीले के परहेज दिए हैं। मरी तो कोना है ना? मरी कोना है ना? बीमार तो हो रही है? आए माँ, किसी बात करे, मरा भला क्यों की? तेरे लेखे वो मरो चाहे जीवो, तन्ने उस घर में पां टेकणी कोई जरूरत नहीं है। और तेरी माँ सवासण पड़ी है, कर सके है, तेरे बसर बैठे हैं के वे? माँ, मेरी माँ ते इतना काम कित तो है, बिसर मेरे हैं, जब तो अगले ने फोन करया है। माँ पे तो ना तो बोझ उठे है, ताते सीले के उसके परहेज रहे हैं, निमोनिया बिगड़ोड़ा पुराना टेम का है। ना उसका निमोनिया बिगड़ा हो तो दिख गया, तन्ने उसकी दिख गई। अक माँ के मेरे बस की कोना काम, और मैं मेरे आण दिवाण की होगी। आड़े तो जीजी रही माँ, दोनों माँ बेटी कर लियो मेरे। आड़े तो बात सै ना, बहाने ले लेके अपने घर न जा है। अक जीजी री वा काम कर दे, क्यों कर देगी वा आड़ै काम? तू करेगी आड़ै काम। मजबूरी का ना, कोई माती ना होया करे, तू खुद सोच ले। बता, मैं क्यों जाऊंगी बहाने ले लेके? और इब जा रही बीमारी में उनके ना गई, तड़के क्यों बुलावेंगे मन्ने? क्यों बुलावेंगे? जाणे कहती है? माँ, सब ने दिखा है कि मेरी नणद आड़े रहवे है, दाऊ न्यू कह देंगे नणद रहवे है, काम कर सकती, जानबूझ के ना आई। उन सब ती भी तू रागड़ गांती होगी। अक नणद घर या कितना ना बार। सारा गांव ने बेरा, सारी रिश्तेदारी ने बेरा, थारा फालतू ना बोल जाइए, वो कै साल तक कै नहीं, ठीक है, उसका घर सै, तू क्यां ती जाएगी अपने घर ने? चार दिन जे काम कर देगी तो कुछ ना बिगड़ता उसका। कोना करे, कत्ती भी ना करे, ना करे। मैं तो अपना घर आ जाऊंगी, करो चाहे ना, पड़ा रहने दियो, आके कर ली। नहीं जागी अपने घर, बता दिया, जागी ना, बैग ठा के तो हमेशा अपने घर नहीं रह जाइए। म्हारे तो आड़े कोई नहीं जागा तन्ने लेण ती, सुन ले इस बात ने। क्यों रह जावां घरां? तू देख वो तो, अरे सासू तन्ने नाटण लाग रही है, तन्ने अपने घरां नहीं जाणा। तो मेरे कने देखना है, माड़े धंधा पिटूंगी के? तो मन्ने आड़े दिखण लाग रही है, बाबू डांगरां का सारा संभाले, रोटी खुद ल्यावे, काटे खुद, नीरे खुद, एक गोबर ताम गेरो, वो तो ताम मेरे आगे भी गेरो। दूसरी बात रही घर के काम की बात, तो जीजी है, इसी बात ना है। ले, मेरे तो गोडे टूट गए। मामा जाग टूट गए। अरे भी गोबर के ना, ये हेल भरी पड़ी, इन्हें ठा के तू गेर जा। बात तक है ना, मजाक नहीं होती, जिस दिन टूट जाएंगे ना, मैं ऐसे आऊंगी तन्ने। तू दिखा सै, जो करीब गोडे ले ले जा ना, भाभी बीमार होगी, नू हो गया, नू हो गया, नू आके झोला ठा के जाए जागी। मेरे अपने यो घर मेरा अपना कोना, जाम रही हूँ इसने तो मानती कोना ना, तन्ने तो मेरी छोरी की सुहाण कोना ना, कद अपना घर मानना तू इसने, हैं? मेरी छोरी ने तू टंगारे रह, अक बैग लेके ना बुड़ ले, क्यों? साची बात बताऊं, घणा गलत कर रही है। हाँ, मेरा तो तन्ने दिखेगा ना हो, तू कितना गलत कर रही है। पर सास बहू की जोड़ी है ना, माँ बेटी की हो तो रिश्ते निभाया करें, नू ना दुश्मनी पे उतर गई तू। तन्ने तो दिखेगी ना गलत करूँ हूँ, अपने भीतर में कदे डंक नहीं तू झांक के ना देखती कि मैं गलत कर रही हूँ। तू क्यों देखेगी? मेरी छोरी खटक रही तेरे, और असली हूँ, तन्ने तेरे पीहर नहीं जाने दूंगी, या बात रही। ले आके थे, ले हेल ठवा दे या। हाँ, तो या तो मैं ठवा दूंगा, तू एक काम कर, बहू ने कह दे, एक बार तैयार तूर हो लेगी, अपना सामान बांध लेगी, एक बार अपना घरां जा आवेगी। घरां जा आवेगी? हाँ, बेरा लाग लिया मन्ने घरां जाण की, वा कहवै थी कोई घर ते बेरा आ रहा है, पर मैं तो कहूँ थी, ए जा मिल फेट आ, वो बीमार हो रही है उसकी भाभी, नुए बुलाते होंगे ना उसने। हम बे, मेरे धोरे तो के बाबू का फोन आया था, तो मैं कहा, "ठीक सै चौधरी साहब, कह दूंगा, सांझ नै आ जाए ना, तो छोरे ने कह दिए, उसने छोड़ आवेगा उनके घर ने, ठीक है?" छोरा तो ले जावेगा, अगली बन्नो जाण ने तैयार होगी जब ना। मन्ने तो इतनी समझाई, ये जा, तेरी भाभी बीमार हो रही है, और हारी बीमारी में तो चलिए जाया करे। मानती है कोन्या? नु बोली, "कदे मेरा साथ ना दिया उसने, मेरा कदे ना करे, तो मैं क्यूकर कहूँ उसका? ये मैं क्या करूँ, मैं क्यों बीच में आऊँ? अगली की मर्जी।" मैं क्यों बीच में? या बात कही है इस बहू ने। अर शकल ते तो कति भी ना लागती इसी, पर इसकी तो सोच बहुत खराब सै फेर। और तन्ने के लागे, मैं झूठ बोलूं? कत्ती या ए बात सै, अगली साफ नाटगी, अक मैं ना जाऊं। मन्ने तो इतनी भी कही है, साल 6 महीने मुंह भी तो फेट आया करे, ये वो बहाने है भाई, चली जा। कोन्या जाऊं, कोन्या जाऊं। या कौन सी बात हुई, दुख सुख में काम आया करे भाई। इससे अच्छी तो म्हारी ए छोरी सै, तेरा हारी बीमारी में, तेरी तकलीफ में, कम से कम या घर ना कर तने संभाल तो रही सै। मन्ने न्यू कही, मखा आड़े ते या छोरी सै, या कर लेगी, मैं कर लूंगी। के काम सै घर में, ऊं तो हम दोनों कर लेंगे, तू जा आ। ना जावे, मैं क्यों आऊं भाई बीच में इनके? अरे वा इतनी बीमार चाल रही, अर जे इसकी भाभी का उसका किमे हो गया तो वो छोरे का के राह रहेगा? इसके इतनी भी समझ में कोनी आती बात, कम तै कम अपने भाई के बारे में सोच ले। देख, या बात वा जाणे अर तू जाणे, ठीक है? अर उसके घर के जाणे, मन्ने ना बेरा, मन्ने ये तो सारा ठवा लिया, मैं तो लिकड़ूं। देख, मैं क्यों तू सही कहा करती, मैं किते न किते गलत था। अरे असल में जो अपने पीहरियां की, अपने भाइयां की ना होगी, वा किसकी हो सके? मैं तो खामखा इसके बारे में न्यू पुलिंदे बांध्या करता कि म्हारे तो इसी आ रही है। हे भगवान, तू ठीक कर ले। देख लिया, देख लिया इब नतीजा। अरे लुगाई पे विश्वास करया करे, तू तो मेरे ऊपर तन्ने तो कदे विश्वास ना करया। सही कहा है भगवान, चाला है भाई बनवारी।